नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज मैं लेके आए हों छत्तीसगढ़ी कहानी। ऐसे तो आजकल छत्तीसगढ़ी कहानी जो है सुने अउ सुनाए के परंपरा नंदा गे हे, अइसे लगथे संगवारी हो। आजकल डिजिटल के जमाना हे, तेकर सेती मैं अपन डिजिटल के माध्यम से, अपन चैनल के माध्यम से आप मन ला वही छत्तीसगढ़ी कहानी मोर जुबानी आप मन ला सुनाहूँ आज, जेला हमन पहली हमर डोकरी दाई, हमर माँ के कोरा में सोवत सोवत सुनन। तो आओ, ओकर पहली मोर चैनल ला कर दहू सब्सक्राइब अउ वीडियो ला लाइक करे बर झन भूलहू संगवारी हो, अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू, ताकि जब भी मैं नवा वीडियो अपलोड करहूँ तो ओकर सूचना सबले पहली आप मन ला मिले संगवारी हो। तो आओ सुनात हों छत्तीसगढ़ी कहानी मोर जुबानी। आज के कहानी हे कोलिहा अउ महादेव। संगवारी हो, एक ठक जंगल में हाथी अउ कोलिहा रहय जी। हुंकारी देवा नहीं हे, निवेदन हे, आप मन हुंकारू दहू त अच्छा लगही, हव जी कहिके। तो हाथी अउ कोलिहा रिहिस हे जी, दोनों सग्गे पक्का मितान बंधे रहय, तेती जाना जाय, तेती जंगल में घूमे, एती ओती घूमे, दोनों कोई एक दूसर के साथ ला नहीं छोड़े जी। ओ एक दिन के बात हे, दोनों हाथी अउ कोलिहा घूमत, घूमत, घूमत जंगल में बड़ दूर चल देथे, एकदम घनघोर जंगल में घुस जथे। ओ मौसम खराब हो जथे, मौसम जब खराब होथे त देखथे कि मौसम खराब हो जथे जी। ओ पानी गिरथे, ओ करिया करिया बादल छाथे, ओ पानी गिरथे, ओ पानी गिरथे। पानी गिरे के मारे कोलिहा एकदम भीग जथे जी। भीगे के बाद ओ कोलिहा ठंड के मारे कांपे ल शुरू हो जथे। हत्थी ल देखथे अपन मितान ला कि अरे मोर मितान तो एकदम भीग गे हे, ये सहन नहीं कर पाए। कोलिहा कथे, मितान मैं कइसे करूँ, मैं ठंड के मारे एकदम ठुठरा गे हे मोर शरीर ह एकदम, ते कुछ उपाय बता। हत्थी ल कथे कोलिहा जी। ओकर बाद हत्थी कथे कोलिहा ल, मितान, मैं एक ठक तोला उपाय बतात हों, ते उपाय ल करबे। एक काम कर, ते ह, मैं मुहूँ ल फारत हों, मैं मुहूँ ल फारत हों, ते ह मोर पेट में निंग जा, इसे कथे, तब पानी बच जबे, कन ठिठुर, थोड़ा देर बाद गर्मी होही, थोड़ा देर बाद निकल जबे, पानी बंद होही, तहन। कोलिहा हव कथे। हत्थी कथे, लेकिन एक बात हे मितान, मोर पेट में निंगबे तो, लेकिन ऊपर डहन ला झन देखबे कथे। कोलिहा कथे, हव मितान, मैं नहीं देखूँ ऊपर डहन ला, तोर पेट में निंगहूँ, काबर मैं ठंड के मारे एकदम ठिठुर गे हूँ कथे। ओ हत्थी मुहूँ ल फाड़थे, कोलिहा ओकर मुहूँ म निंग जथे जी। ओ जइसे पेट के अंदर निंगथे कोलिहा, फट ले ओकर बात याद आथे हत्थी के, मितान मोला कहे रिहिस जी कि ऊपर डहन ला झन देखबे, का बात हे, ते ऊपर डहन झन देखबे कथे। ऊपर देखथे हत्थी के पेट में निंग के, ओ सुपा सुपा सन मार लाल लाल करेजा, हत्थी के बड़े बड़े सुपा सन रथे। कोलिहा ललचा जथे जी। हे ददा यार, बड़े बड़े लाल लाल चानी चानी करेजा हे ददा, एकर मिठाय होही बड़ा सुग्घर, लाल दिखत हे, एकर मिठाय होही एकर करेजा। फेर मितान हे, कइसे करूँ? नहीं, मितान से दगाबाजी नहीं करूँ जी। फेर कोलिहा के मन में लालच बढ़ जथे। ओ मितान ल नहीं जाने, ओ खाए चालू कर देथे। ओ हत्थी दोनों करेजा ल खा देथे। हत्थी ओ छटपटाथे, ओ छटपटाथे, ओ छटपटाथे, हत्थी उही कर मर जथे जी। मरे के बाद हत्थी के मुहूँ बंद। ओ कोलिहा फंस जथे हत्थी के पेट में। ओ कथे, कइसे करूँ अब, कते ढले निकलों ददा, मोर मितान तो मर गे, मैं खा परेंव, कइसे कर परेंव। ओ चिल्लात रथे, कोन हो जी, कोई हो का जी, चिल्लात रथे, मोला निकालो जी बहिर पेट ले हत्थी के, अइसे चिल्लात रथे। ओ ओती ले आत रथे महादेव, शंकर भगवान, शंकर भगवान आत रथे, देखथे हत्थी हा बड़ जक मर गे हे, का हो गे हे एला? कोन नरियात हे, कड्डा ले कोन चिल्लात हे, मोला बचाओ, बचाओ, वइसे कहिके जी। ओ महादेव कथे, कोन अस जी तेहा, कहाँ घुसे हस हत्थी के पेट में, कोन हरस ते, अइसे कथे। कोलिहा कथे, ते कोन हरस पहिली बता कथे। ओ नहीं, ते पहिली बता कथे महादेव ह। कोलिहा कथे, वाह, मैं कइसे बताहूँ, पहिली ते बता कोन हरस कथे। महादेव कथे, मैं महादेव मैं हाँ। महादेव? अच्छा, ते महादेव हस? त कोलिहा कथे, मैं सहादेव मैं हाँ, महादेव के बड़े भाई सहादेव। ओ महादेव अकचका जथे, ये ददा मोरो कोन दूसरा भाई आगे सहादेव, मैं ते एके झन हों। ओकर बाद कथे, कोलिहा कथे, अच्छा, ते महादेव हरस? अच्छा, ले महादेव हरों कथा, त ले पानी गिरा के दिखा अइसे कथे। ओ परीक्षा लेथे भोलेनाथ के। भोलेनाथ कथे, अच्छा, मोर शक्ति नहीं जानस का? मैं महादेव हरों जब बोलत हों, तो समझ नहीं आवा। कोलिहा कथे, मैं कइसे जानहूँ जी? ते महादेव से ले न पानी गिरा के दिखा, तब जानहूँ कथे। पानी बंद हो जा रथे, थोड़ा देर बाद, पानी छोड़े के बाद हत्थी मर जा रथे, 2 दिन हो जा रथे हत्थी। ओ पानी गिराथे महादेव गड़गड़ गड़, फेर पानी चालू होथे, हत्थी सड़े के चालू हो जथे, हत्थी सड़े फूल जथे टोन टोन ले। ओ हत्थी टोन टोन ले फूले के बाद ओकर मुंह फरा जथे, फूल जथे त ना, भुक्क ले कोलिहा निकल के भागथे, उत्ता धुर्रा परान ले बचा के, ददा भाग रे ददा, एकर ले अइसे महादेव देखथे, हत रे साले कोलिहा, ये कोलिहा रे साले हे, हाथ पेट में खुसरे हे, वो सहादेव हरे कहाथे, मोरे भाई हरे कहाथे, रहा रे कोलिहा, तोला त नहीं छोड़ों। साले हत्थी ल मार डरेस रे, अइसे वो कुदाथे, वो कुदाथे कोलिहा ला, दौड़ात, दौड़ात, दौड़ात जाथे, कोलिहा परान देके भागत, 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 तरिया में घुस जाथे। तक तरिया रथे, तरिया में जाके लुका जाथे। ओ महादेव खोजत, खोजत जाथे, कहाँ हे साले कोलिहा, तो नहीं छोड़ों रे। साले मोला चुतिया घुमाथे, सहादेव हरों कहिके, हत्थी ल मार डरेस। ओ दौड़ात, दौड़ात जाथे कोलिहा, नहीं दिखे तो तीर खोजथे, महादेव ध्यान लगाथे, कहाँ हे साले कोलिहा के। दिखथे, पता चलथे, ध्यान लगाथे, तरिया में खुसरे रथे। अब जाथे महादेव, रहा रे कोलिहा, तोला नहीं छोड़ों। ओ शंकर भगवान हाथ ला लंबा करथे, तरिया में डालथे अपन हाथ ला लंबा, खब ले ओकर गोड़ ला धर लेथे कोलिहा के। तीरथे, अरे कोलिहा, तो नहीं बाँचस मोर कर ले, अब कहाँ जाबे छोड़ के बचक के, हैं? मोला उल्लू घुमाथस रे, सहादेव कहिके। ओ कोलिहा कथे, वाह, ते मोर गोड़ ला धरे हँव कथस महादेव, ए मोर गोड़ नो हे हा। अरे ते पीपर के जड़ ला धरेस, पीपर के, मोर तो गोड़ यहाँ दे कथे, हैं? महादेव अकचका जथे, सही में एकर गोड़े तो नोहे, जड़ तो नोहे। हाँ, सही सोचत हस महादेव, मोर गोड़ नोहे, पीपर के जड़ ए कथे। अरे, फक ले महादेव छोड़ देथे, सही पीपर के जड़ ए काट देथे। ओ उहाँ ले फेर जइसे छोड़थे ओकर गोड़ ला महादेव हा, ओ भागथे, ओ भागथे कोलिहा हा, फेर भगा देथे पल्ला। फेर शंकर भगवान कथे, महादेव रहा रे कोलिहा, अब के बार ते बच के कहाँ जाबे रे कथे। फेर भगा देथे, ओ 2-3 दिन हो जथे कोलिहा नहीं मिले, भूख लागथे कोलिहा ला। फेर बोइर फरे रथे, ओ मार पाके रथे बोइर हा, बोइर ला खात रथे। महादेव ध्यान लगाथे, कहाँ रे कोलिहा, बड़ दिन हो, 2-3 दिन हो गे नहीं दिखत हस। देखथे महादेव ध्यान लगात बोइर खात रथे बोइर पेड़ के नीचे में। ओ शंकर भगवान जाथे, हाँ भले पकड़थे, रहा रे कोलिहा, अब कहाँ रे बच के जाबे करके। ओ पकड़थे कोलिहा ल, धर के लाथे अपन लोक। जी शंकर भगवान ह, भोलेनाथ ह, अउ अपन नंदी फंदी सब ला कथे, अरे कोलिहा हरे अपन हत्थी ल मारे रहिसे, हत्थी के पेट में घुसे रहिसे, मोला कथे सहादेव, पानी गिरा अइसे किसे, पेट फुलिस, भगा गे कोलिहा। अरे सजा देव रे कथे, एला बांधो एला रे। ओ ओकर नंदी मन ह कोलिहा ल बांधथे खूंटा में, अउ कथे, आदेश देथे शंकर, रोज पीटो रे गदागद, बइहा बइहा, मुसर मुसर। ओह मार मारथे कोलिहा ल, ओह मार मारथे, मार के मारे टोन टोन ले फूल जा रथे जी कोलिहा जी। ओ बंधाच रथे उही कर ओहा। ओती ले दूसरा कोलिहा आथे, देखथे, ओ कोलिहा खूंटा में बंधा रथे, टोन टोन ले फूले रथे। ओ दूसरा कोलिहा कथे, या, ते कइसे जी संगवारी? ते हा का कर मार टोन टोन ले भोगाय हस, का खाथस जी, अइसे कथे। मार टोन टोन ले फूले हे तोरे शरीर ह, का खाथस, का पीथस? ओ कोलिहा कथे, एक काम, वाह, तहूँ ल अइसने मोटाना हे का जी? हव जी, अइसे कथे। सुन ना, ये सखरी ल हेर, मोला बांधे ना खूंटा में, एक जगह में ते बंधा। ओह खाना मिलथे, या कहा देथे, अइसे कथे जी। ओ कोलिहा लालच में आ जथे। ओ ओला बांधथे, अपन भगा जथे। ओकर बाद दूसरा फेर आथे नंदी फंदी मन पीटे बर मूसर में। ओ भदाभद, भदाभद, ओ कोलिहा ल पीटथे, दइया, दइया, ददा, ये ददा, कहाँ फंस गयो ददा? कोलिहा कथे, मैं नो ददा, मैं नो ददा, वो दूसरा कोलिहा रे ददा, वो मोला ठग दिस ददा, वो कहिसे एकर बंधाते हैं, कहाँ खाए पिए ल मिलथे, बहु भोगा जबे अइसे कहिसे ददा। ओ, मैं नो ददा, मोला छोड़ दे ददा, सब। तो कहाँ हे कथे, वो भगा गे ददा, उही डहर, वो भागत, नंदी मन खोलथे ओला, महादेव ल बताथे, फेर अइसे अइसे हो गे जी, वो भगा गे कोलिहा, वो हर साले कोलिहा रहा। फेर अच्छा चुतिया बनाएस रे, रहा रे, तोला त नहीं छोड़ूं कथे। ओ भरकम जा खुसरे रथे कोलिहा डर के मारे, नंदी मन ल बताथे, वो हद्दे जगह भरकम खुसरे हे रे, जा रे, धर के लाव रे, अइसे कथे। ओ धर के लाथे दोबारा, ओ कथे ओला आदेश देथे, आज के बाद इतना मार मारो कोलिहा रे, आज इतना मार मारथे, फेर मुसर में बांध के वो सराप देथे ओला, अरे कोलिहा तोला सराप देथों रे, आज के बाद रे तो चरबज्जी उठबे अउ सब आदमी ल चरबज्जी हुआ हुआ ते हाँक पार के उठाबे रे, तोला सराप देथों कथे। उही दे ले मान्यता हे कहानी के माध्यम से कि चरबज्जी कोलिहा मन ह ओकरे सेती हुकारू देथे कथे संगवारी हो। अब मोर कहानी पुर गे, दार भात चुर गे। संगवारी हो, कइसे लगिस आज के कहानी, कमेंट म जरूर बताहू। अगला वीडियो तब तक। अउ कहानी लेके आहूँ। तब तक के लिए मोला देव आज्ञा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।